जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो और आज हम अपन कॉलेज में अखरा में ही उपस्थित और अखरा में नागपुरी कर छुआ मन जे हैं रिहर्सल करत है, करमा कर तैयारी करत है और मौसम भी बहुत सुहावना है। पानी आवत है हल्का हल्का और छुआ मन बजात हैं, नाचत हैं और संग संग बहुत भीड़ भाड़ भी है। छुआ मन बहुत इन्हें बैठल हैं। पूरा तैयारी होए के लायक है हम इनकर अखरा कर और 25 तारीख के बिहान 9 बजे से यहाँ कार्यक्रम होवी, पूजा होवी और पूजा विधि विधान सवेल। संग संग नया छुआ मन भी आए हैं और पूरा एखन चलत है। संग संग सब छुआ मन बहुत उत्साहित हैं, बहुत उमंग के साथ हैं, सब डांस करत हैं और इन्हें नया छुआ मन देखो बजात हैं, बहुत अच्छा और पूरा एक वातावरण है। मैम भी नाचत है देखो, पूरा छुआ मन है और बहुत भीड़ छुआ मन। करम कर पर्व जो है झारखंड में बहुत उल्लास और उमंग के साथ मनाल जाएला। खास करके हमरे का नागपुरी समाज में या झारखंडी समाज में कह सकील। संग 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 झारखंड कर जे जितना भी क्षेत्र है, ओकर साथ साथ बंगाल, असम, अंडमान और जहाँ जहाँ झारखंड कर आदमी मन निवास करे ना, वहाँ भी करम कर बहुत सुंदर धूम रहेला और भादो कर एकादशी करम गड़ाएला, राइस करम गड़ाएला। भाई बहन कर बहुत प्रतीक कर पर्व है। भाई बहन कर प्रतीक कर पर्व है करम और जे लेके रक्षाबंधन भाई बहन कर प्रतीक कर करम है। झारखंड प्रदेश में करम पर्व कर प्रतीक, करम पर्व के बहुत महात्म देवल जाएला। बेटी छुआ अगर शादी हुएला और ससुराल चल जाएला तो ओके लाने के लिए भाई हर जाएला और बहुत सारा ओकर ले बहुत सारा नेक चार लाइन लाइन देवेला, कपड़ा लत्ता मन लाइन देवेला और बहुत सारा ओकर विधि विधान है। करम पर्व कर बहुत महात्म है। करम करम कहा ले आइयो, करम अकर दिना चलालक। करम कर दिन बहुत महत्व है। सात भाई, सातों गोतनी करम करे ना और कर्मा धर्मा कर कहानी सुनाल जाए। तो आप मन के वीडियो कैसा लागलक, जरूर कमेंट करके बता। बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जय हिंद।